नवरात्रे सभी ने करे होंगे अब। तो नवरात्रे करता, कढ़ाई करता, माँ के सारे काम करता, पर गुड़गामा धाम चला गया, उसके कोई काम ना बणे। बोल्या, माँ, सारे तेरी कढ़ाई भी कर ली, व्रत कोई नौ करया रे, मैं 26 करूं, पर फेर भी किमे नहीं बणती बात, मेरे तै क्यूं रूस री है? तो अरदास लगाता है भगत, कैसे? हो मेरे सिर पे धर दे हाथ माँ गुड़गामे आली री। बोल गुड़गामे आली मैया की। हो मेरे सिर पे, हाँ, मेरे सिर पे, मेरे सिर पे धर दे हाथ माँ गुड़गामे आली री। मेरे सिर पे धर दे हाथ माँ गुड़गामे आली री, बात मेरी भोला आली री। गुड़गामे आली री, बात मेरी भोला आली री। मेरे सर पे, मेरे सर पे, मेरे सर पे धर दे हाथ माँ गुड़गामे आली री। मेरे सर पे धर दे हाथ माँ गुड़गामे आली री। कोई बात ना, ना। अब भाणजे इतनी तो मान लिया रे। उठ लो, बेइज्जती ना कराओ। सच्चे दरबार की। बेइज्जती ना करो। टीम 1 और टीम 2, ए और बी, जयकारे लाणे ही बाप ने, बेइज्जती नहीं होनी चाहिए। बोल सच्चे दरबार की। ये बाप रे। बोल सच्चे दरबार की जय हो। बोल दादा खेड़ा महाराज की। जीत गया भाई। म्हारे नाना राजे के लिए ताली बजा दो जी, जोरदार। क्या बात है। तेरे नाम के व्रत करूं, तेरी करूं कढ़ाई माँ। सुण ले, सुण ले मेरी खास बात, मेरे सिर पे धर दे हाथ नारियल लाल चुनरिया भेंट चढ़ा दी माँ। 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 ये जोत जगा के तेरे चरणां में अर्जी ला दी माँ। जोत जगा के तेरे चरणां में अर्जी ला दी माँ। माँ सुण ले, माँ सुण ले, माँ आ जा एक बार माँ, इस भजन की सबसे पसंदीदा लाइन के जब दादा खेड़ा विश्वास करे ना सब, माँ पे विश्वास करे इतना, पर जब भगवान परीक्षा लेवे तो कितना होता होगा, होए ना? के माँ, इतनी बार तेरे दर पे आ लिया, इतनी परीक्षा अच्छी कोन्या मेरी माँ। एक आपने देखा होगा कि शेरां वाली माँ के तस्वीर में देखा होगा, एक बंदा अपनी गर्दन ने थाली में रख के दे रहा। जानते हो कौन है वो? धानू भगत हुए वो। किस समय की बात है वो कि जब धानू भगत इतने बड़े भगत हुए ना कि जब अपनी फौज ने, फौज तो के थे वो, सत्संगी थे सभी, लेके अर माँ ज्वाला जी कटरा में वहां जावे थे, तो अकबर ने देखा कि उनके सैनिकों ने बताया कि भाई इतना बड़ा झंडा है, कोई चढ़ाई करण आ रहा, कोई लड़ाई के खातर आवे है। तो उन्होंने सैनिक भेज दिए अकबर ने। अकबर ने जाते पता चला कि धानू भगत आया है, उसके घोड़े की गर्दन उखाड़ दी। जा इतना बड़ा भगत है अपनी माँ का, तो उस माँ के घोड़े की गर्दन जुड़वा लिए, मान जा मैं दर्द। तो वो धानू भगत वहां से पैदल चल देता है और अपनी माँ के पास पहुंच के, माँ, के आज लाज रखनी पड़ेगी कि माँ, इतने जो भगत हैं उनकी सबकी आस टूट जाएगी, पर माँ दर्शन नहीं देती। फिर भी धानू भगत अपनी गर्दन उखाड़ के माँ के चरणों में भेंट दे देता है। बोल धानू भगत महाराज की। तो धानू भगत के लिए एक बार जोरदार तालियां जी। तो माँ प्रकट होती है कि धानू भगत, जा, तेरे घोड़े की भी गर्दन जोड़ दी, तेरी भी, और जा बता दे उसने। फिर राजा अकबर सोने का छतर चढ़ाता है, और आज भी वो छतर माँ के दरबार में अष्टधातु में कोई सा नहीं है। दुत्कार दिया माँ ने। बोल सच्चे दरबार की, बोल बालाजी महाराज की। सच्चे दरबार।